ऐ ऐ जब बात सुनाई ना पड़े तो ऐ मतलब का कहला ह? फिर से कहता। जब बात पर यकीन ना होखे तो ऐ मतलब आश्चर्य के भाव। ऐसे कैसे हो गई? जब केहू अजीब बात कह देवे, जैसे कि हम चांद पर जमीन खरीद लेनी है, तो मतलब ई का कहता रह, कुछ बुझाते नहीं खे। जब सुन के दिमाग चकरा जाए, सन्न रह जाए, जैसे हम अपना पत्नी से कहनी कि आज खाना हम बनाए, तो कहली कि आए, तो आए कहा हो? एगो शब्द कई गो भाव हो। बा बहुत छोट शब्द, एकदम चुनमुनिया शब्द, बाकी बातचीत में एकर काम बहुत बड़ा बा। इस शब्द अक्सर तब निकल जाला जब सुनल बात पर भरोसा ना होखे, बात ठीक से सुनाई ना पड़ल होखे, या अचानक ऐसन कुछ सुनाई दे जाए कि दिमाग एक पल खातिर ठिठक जाए, सन्न रह जाए। जैसे हिंदी में ना कहल जाला, क्या क्या कहा हैं? अच्छा, चाहे अंग्रेजी में व्हाट, रियली? ऐसने भाव ले ले भोजपुरी के शब्द बा। आए भोजपुरी के विस्मयादि बोधक शब्द है, बुझाता? इ तब बोलल जाला जब बात ठीक से सुनाई ना पड़े, बात समझ में ना आवे, बात पर विश्वास ना होखे, या अचरज वाली बात होखे। बुझ गई नी? बुझ गई नीनू?